भीमरूपी महारुद्रा वज्र हनुमान मारुती वनारी अञ्जनीसूता रामदूता प्रभञ्जना महाबली प्राणदाता सकला उठवी बळे सौख्यकारी दुःखहारी दूत वैष्णव गायता दीननाथा हरिरूपा सुन्दरा जगदन्तरा पातालदेवता हन्ता भव्यसिन्दुरलेपना लोकनाथा जगन्नाथा प्राणनाथा पुरातना पुण्यवन्ता पुण्यशीला पावना परितोषका ध्वजाङ्गे उचली बाहो आवेशे लोटला पुढे, काळाग्नी का देखता कापती भै ब्रह्माण्डे माईली नेणो आवळे दन्तपङ्गति नेत्राग्नी चालिल्या ज्वाला भ्रुकुटी ताठिल्या बे पुच्छते मुरडिले माथा किरीटी कुंडले बरी सुवर्णकटिका सोटी किंकिणी नागरा ठकारे पर्वता ऐसा नेटका चपलांग पाहता मोठे महाविद्युल्लते परी कोटिचा कोटि उड्डाणे झेपावे उत्तरे कडे मन्द्राद्रिसारिखा द्रोणु क्रोधे उत्पाटिला बले आगुति नेला आला गेला मनोगति मनाशी टाकिले मागे गतिशी तुलना नसे अणुपासोनि ब्रह्माण्डा ये वढा होत जातसे तयाशी तुलना कैसी। मेरु मान्दार धाकुटे कुटे ब्रह्माण्डा भोवते वेढे वज्रपुच्छे कु शके तयासि तुलना कैचि ब्रह्माण्डी पाहता नसे देखिले डोळा सूर्य सूर्यमण्डला वाढता वाढता वाढे भेदिले शून्यमण्डला धनधान्य पशुवृद्धि पुत्रपौत्र पावतीरूपविद्यादि स्तोत्रपाठे करुणीया भूतप्रेतसम्बन्धादि रोगव्याधि समस्त हि नासति तूटति चिन्ता आनन्दे भीमदर्शने हे धरा पंधरा श्लोकी लाभली शोभली बलि निस्संदेहो संख्या चंद्रकला गुणे रामदासी अग्रगणु कपिकुलासि राम रामरूपी अंतरात्मा दर्शने दोष नासती इति संकट निरसनं। मारुतिस्तोत्रम् सम्पूर्णम्